عزيزانكم. لذا دنيزا سنة دوسرا يوم معدة زين يوم معدة دو زين يوم معدة شوشة تيجي دنيزا كون परवरदिगारा दी मजलिस तबरुकात हसीन हसन खन कुन पाक परवरदिगारा को तौफीकात खैर इजाफा बस या अल्लाह पाक परवरदिगारा मैदामा बारान रहमत इश्तियाना महरूम मजो या अल्लाह आमीन रहमतिक या अर्हमर इला वाहिद मुमिन सलाम